नेपाली कांग्रेस पदाधिकारीतय्गु अनौपचारिक बैठक शनिबाः क्वचाये धुंकाः हाकनं आइतबाः नं च्वनीगु जूगु दु। पार्टी सभापति शेरबहादुर देउवा निवास बुढानीलकण्ठय् च्वंगु बैठकय् वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल समूहं 16गू बुँदे माग विषय याःगु खःसा उकी पूमवं धुंकाः थौं नं च्वनीगु जानकारी ब्यूगु दु। बैठकय् सह महामन्त्री डाक्टर प्रकाश शरण महत व पूर्व उपसभापति गोपालमान श्रेष्ठं गठन याये धुंकूगु विभाग व महाधिवेशनया मिति ल्यूने लाःगु कथं सहमति यानाः न्ह्यावनेमाःगु धाःगु दु। कांग्रेस पूर्व महामन्त्री अर्जुन नरसिंह केसी विधान विपरीत जूगु गल्तीत सच्चे यायेत माग यासें विधान सम्मत जूगु निर्णयत थःम्हेस्यां मान्न तयार जूगु धाःगु दु। केन्द्रीय सदस्य साउदं बैठकय् पार्टी समायोजनया विषय, क्रियाशील सदस्यताया वितरण थेंज्याःगु थीथी कथंया समस्या व महाधिवेशनया धलः संशोधन यायेमाःगु विषयसं न्ह्यसः थंगु खः। थौं छता इलय् बैठक च्वनीगु जूगु दु। सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया शीर्ष नेतृत्व दथुइ पार्टी आन्तरिक खँ व देय्‌या लिपांगु राजनीतिक अवस्थायात कयाः सहलह जूगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् म्हिगः प्रधानमन्त्री लिसें पार्टी नायः केपी शर्मा ओली, मेम्ह नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, न्वकू वामदेव गौतम, वरिष्ठ नेता झलनाथ खनाल, नेता माधव कुमार नेपाल व प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ दथुइ सहलह जूगु खः। सहलह लिपा सञ्चारकर्मी नाप खँ ल्हानादिसें प्रवक्ता श्रेष्ठ पार्टीया आन्तरिक जीवनय् ब्वलंगु न्ह्यसः थीथी थथे ब्वलंगु न्ह्यसःया निरूपणया निंतिं सचिवालयया मुँज्या सःतेगु विषयलय् शीर्ष नेतृत्वया दथुइ सहलह जूगु खँ कनादीगु दु। वय्‌कलं नायः लिसें प्रधानमन्त्री ओलीया नापं लानाः लिखित रूपं हे सचिवालय मुँज्या सःतेत इनाप याःगु खँ नं कनादीगु दु। नेपाल बार एसोसिएसन न्याय परिषद वरिष्ठ अधिवक्ता रामप्रसाद श्रेष्ठ यानाः सिफारिस जूगु दु। शनिबाः बार कमिटिं न्याय परिषद सिफारिस यायेगु निंतिं दुजः नाप बहुमतया निर्णय आधारय् रामप्रसाद श्रेष्ठयात सिफारिस याःगु खः। न्याम्ह दुजः दुगु न्याय परिषदय् छगू क्वथाय् नेपाल बार एसोसिएसन प्रतिनिधि सिफारिस यायेमाःगु प्रावधान कथं बारं न्हापांगु खुसि कान्छी रूपं लिखित आह्वान याःगु खः। बार पदाधिकारीया कथं न्याय परिषद दुजः जुइत छम्ह छगू क्वथाय् 32म्ह वकिलत दुगु धाःगु खःसा शनिबाः बार बैठकय् मतदान जूगु इलय् अधिकांश मत बीगु धयाः धाःगु खः। नेपाल संवत् राष्ट्रिय न्हूदँ समारोह समिति 1141 दँ म्हसीका पौ पिदंगु दु। समारोह समितिया नायः रमेश महर्जनं थथे म्हसीका पौ पिथंगु जानकारी बियादीगु खः। वय्‌कलं न्हूदँ समारोह समितिया पूवंक म्हसीकाया लिसें नेपाल संवत्‌या महत्वयात कयाः सर्वसाधारणपिन्त ध्वाथुइकेगु कथं थथे म्हसीका पौ पिथनेगु जानकारी बियादीगु खः। उगु म्हसीका पौ न्हूदँ समारोह समितिया सल्लाहकारपिनिगु नां, व्यवस्थापन पुचःया दुजःपिनिगु नांया लिसें न्हूदँ महत्व व न्हूदँया ऐतिहासिक पक्षयात दुवाला कयाः न्ह्यथनातःगु दु। उगु म्हसीका पौ कोरोना महामारीया हुनिं सामाजिक सञ्जालपाखें प्रचार प्रसार यायेगु जानकारी नं समारोह समितिया नायः रमेश महर्जनं जानकारी ब्यूगु दु। नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 1,80,637 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं 2735 शनिबाः हे संक्रमण पुष्टि जूगु खःसा शनिबाः थप जूपिं मध्ये 1512 कोरोना संक्रमित स्वनिगःया जक खः। येँ 1284, यलय् 141 व ख्वपय् 77 सिके संक्रमण पुष्टि जूगु खः। थ्यंवंगु 24 घौ दुने 2206 लंकाः अस्पताल वंलिसें डिस्चार्ज जूगु ल्याः नं 1,55,114 थ्यंगु दु। नेपालय् 35,435 सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा वंगु 24 घौ दुने 17 म्ह सिके कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1087 थ्यंगु मन्त्रालयं धाःगु दु। स्थानीय बासिन्दा दबाब लिपा यलया मंगलबजार नुगः त्वाः सडक खण्डय् पिचया ज्या सुरु जूगु दु। थुगु सडक प्रशासन स्वयाः ठेकेदारया लापरवाहीया कारण इलय् दय्के मफुगु व लँ मदय्कू तले हे सडक बन्द याःगु ख्याच्वः लिपा थनिंनिसें पिचया ज्या सुरु जूगु खः। ताःई न्ह्यःनिसें लँ स्यनाच्वंगु व इलय् मदय्कू धासें नुगः त्वाः, लुहिति, स्वगल, हखाया स्थानीय जाना वंगु कार्तिकया 6 गते बन्द याःगु खः। दच्छि न्ह्यःनिसें लँ दय्केत थःपिन्सं थीथी निकायय् वनाः पहल यानाच्वंगुलिं आः तिनि पिचया ज्या सुरु जूगु खः। थुगु सडक निर्माणया ज्या ठेक्का सैलुन कन्स्ट्रक्सनं कयाच्वंगु दु। संघीय सांसद जीवनराम श्रेष्ठया नेतृत्वय् येँ महानगरपालिका 15 वडा थःगु वडावासीतय्गु निंतिं कोरोना भाइरस संक्रमण महामारीया निंतिं स्वयम्भूया आनन्द कुथि विद्यालययात आइसोलेसनया रूपं थःगु वडाय् चाय्केगु जूगु दु। याकनं हे चाय्केगु निंतिं सांसद श्रेष्ठ, 15 वडा नायःलिसें प्रवक्ता ईश्वरमान डंगोललिसें वडा दुजःपिं, कर्मचारीपिं व स्वयंसेवकपिं म्हिगः सरसफाइ ज्याझ्वः याःगु खः। येँया चुबारय् मर्निङ वाकय् वंम्ह छम्ह मनू लिं तुं सीगु दु। सुथय् धोबीघाट सनराइज अपार्टमेन्ट लिक्क वया सिनाच्वंगु अवस्थाय् लूगु खः। स्थानीय कथं वया सुथय् 5 ता इलय् आराम कयाच्वनादीगु खः। आराम यायां वय्कः लिं ग्वतुगु जुइफुगु प्रहरीं अनुमान यानातःगु दु। सीम्हसिया अवस्था स्वयेबलय् हार्ट एट्याक तं सीगु जुइफुगु प्रहरीं धाःगु दु। वय्कःया पहिचान मजूनिसें सीम्ह स्टार अस्पतालय् यंकूगु दु। येँ महानगरपालिका 17 वडाय् लाःगु पुलांगु चिकित्सालय क्षेत्रपाटी निःशुल्क चिकित्सालय नवनिर्मित भवन लिफ्ट जडान यायेगु निंतिं येँ महानगरपालिकां 30 लाख दां अनुदान ब्यूगु जूगु दु। येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यया उपस्थितिइ उगु ग्वाहालिया सम्झौता पत्र ल्हाःचिं तःगु खः। महानगरपालिका शहरी पूर्वाधार विकास विभागया प्रमुख रामबहादुर थापा व चिकित्सालयया पाखें नायः डाक्टर मनोजमान श्रेष्ठं उगु सम्झौता पत्रय् ल्हाःचिं तयादीगु खः। सल्यानय् शनिबाः बहनी जीप दुर्घटना जुयाः स्वम्ह सीगु दु। दाङया तुलसीपुरपाखें रोल्पाया सुखाओडार वनाच्वंगु लु 1 ज 2911 ल्याःया जीप सल्यान छत्रेश्वरी गाउँपालिका 4 दिवागढी दुर्घटना जुयाः चालक नापं स्वम्ह घटनास्थलय् सीगु जानकारी वःगु दु। दुर्घटनाय् लानाः सीम्ह गंगादेव गाउँपालिका 7 निवासी 35 वर्षया जीप चालक भीमबहादुर वली व नापं 17 वर्षया भीमराज बुढा व गंगादेव गाउँपालिका 5 निवासी 65 वर्ष गजराज बहादुर बुढा दुगु प्रहरी जिल्ला कार्यालयं जानकारी ब्यूगु दु। जीप सवार न्याम्ह धाःसा सकुशल उद्धार जूगु प्रहरी निरीक्षक लक्ष्मण वलीं जानकारी ब्यूगु दु। सीपिं स्वम्हेसिगु हे पोस्टमार्टमया निंतिं सल्यान अस्पतालय् यंकूगु प्रहरीं धाःगु दु। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। जापानय् शनिबाः 6.2 म्याग्निच्युडया पुखा ब्वःगु दु। राजधानी टोकियोनिसें थ्यंमथ्यं 600 माइल दक्षिण पूर्वी क्षेत्रय् चिचिजिमा धइगु थासय् केन्द्रबिन्दु दय्काः पुखा ब्वःगु खः। जापानया भूगर्भ विभागं जानकारी ब्यूगु कथं थ्यंमथ्यं 10 किलोमिटर गहिराइ मापन याःगु खः। विभागया अधिकारीं पुखाय् धुंकाः आँधीया खतरा मजूगु जानकारी ब्यूगु दुसा सन् 2011य् नं 9 म्याग्निच्युडया विनाशकारी पुखा ब्वःगु खः। अमेरिकी राष्ट्रपति डेमोक्रेटिक उम्मेदवार जो बाइडेन त्याःगु दु। थ्व विजय नाप अमेरिका 46औं राष्ट्रपति जूगु खःसा निर्वाचन आयोगं औपचारिक घोषणा याये ल्यं दनिगु मतगणना लिपांगु रिपोर्टय् वय्कः त्याःगु अमेरिकी सञ्चार माध्यमं जानकारी ब्यूगु दु। वर्तमान राष्ट्रिय एवं रिपब्लिकन उम्मेदवार डोनाल्ड ट्रम्पयात बुकुसें राष्ट्रपति भवन व्हाइट हाउसय् यात्रा सुनिश्चित याःगु खः। लिपांगु निर्वाचनय् रिपब्लिक त्याःगु राज्य विजयी जूगु खःसा फक्स न्यूजया कथं बाइडेनया पक्षय् 290 इलेक्टोरल मत दुगु खःसा ट्रम्पया पक्षय् 214 जक दुगु खः। बाइडेन त्याःगु घोषणा याये धुंकाः राष्ट्रपति ट्रम्प धाःसा कानूनी संघर्षय् वनेमाःगु धयाच्वंगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा राजुयात सुभाय् ब्यूसें जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।